चली तो पिछिलका वीडियो में दिखैले नहीं है कि अठजाम चालू हो गए। अठजाम तो 24 घंटा के होला। तो चली भक्तन के लड़ी लग गल सुबह टाइम। तो अबे देखनी है ने भाई लोग हरे राम गावत लोग। तो हमको बैठ गई नहीं साथे देखी बड़का आदमी हो जाए, लेकिन गाँव के मजा तो ये बाटे साथे बैठ के हरे राम गावल। वाला मजा ई रुआ कहीं ना मिली, काहे कि गांव के संस्कार और संस्कृति हमनी के कुछ सिखावल बाटे। नहीं भाई प्रसाद के वितरण करतलन और आज हमनी के मंदिर पर रुद्राभिषेक भी रहलक। तो सबसे पहले शंकर जी के हल्दी से देख सकतनी भस्म से एकदम लपेट देवल जाला, काहे कि इनकर फेवरेट बाटे। एकरा बाद थोड़ा देर में देख सकतनी अभिषेक चालू हो गए। देखते देखते में राउर अठजाम भी होतलक। 28 घंटा के अखंड अष्टजाम के पूर्णाहुत करतलन आरती गा के ब्यास जी तले तेने देख सकतनी कितना भीड़ उमड़लक। तो अबे तो भंडारा के आयोजन भरलक। तो भाई लोग भंडारा चलावे लगल और भंडारा के मतलब ही होला कि मांग के खायल जाला, काहे कि भगवान के आगे झोली फैलावल कोनो गुनाह नहीं के। तो चली गांव के सार्वजनिक काम हमरा बहुत बढ़िया लागल।